हेलो। और कैसन बानी आप सब। सबसे पहिले तो जितना भी हमार भोजपुरी सुने वाला भाई लोग बानी वहाँ के हम आप सभी के छोट भाई राइटर घायल मृत्युंजय आप सबके गोड़ छू के गोड़ लगातानी। तो आज हम रउरा लोग के बीच आइल बानी कुछ खास मकसद से, जवन कि आप लोग बीच बीच में भी सुननी है। दो चार गो गाना प्रकाश राज के साथ वायरल भइल है, और भी रॉयल फिल्म्स नंबर 1 से और राहुल राजधानी जी से इनके साथ मेरा प्रोजेक्ट काफ़ी जल्दी आने वाला है। और उम्मीद करता हूँ कि आप सबको काफ़ी अच्छा लगेगा। जैसे आप लोग इन सब गानों को प्यार दे रहे हैं, मुझे पूरा उम्मीद है कि रउरा लोग और भी आवे वाला जवन प्रोजेक्ट बा ओकरा के अपन प्यार आशीर्वाद देहब। तो हमेशा के तरह आज भी हम रउरा लोग खातिर कुछ लेके आइल बानी। अपन जो भी भाई बाटे उनका खातिर हम एगो ऐसन मैटर लेकर आइल बानी कि रउरा दिल से गा लेहब तो कुछ ना कुछ सफलता जरूर मिली अगर अच्छा से गाइब तो चली हम जवन आज के मैटर बाटे उ रउरा लोग के गा के सुनाइब। उससे पहले प्रकाश राज के साथ आप लोग काफ़ी सारा प्यार देनी। एगो गाना के 90 लाख यानी 9 मिलियन, कौनो गाना बाटे 3 मिलियन, कौनो 2 मिलियन, कौनो 1.5 लाख, कौनो 2 लाख। इतना सारा प्यार बरसाए खातिर आप सबके दिल से धन्यवाद और लव यू बा सबके होके। तो ऐसा ही प्यार दुलार अपन बनैले रखी अपन छोट भाई पे, अपन बेटा पे, अपन जौन भी रउरा समझत हो कि हमके कुछ भी समझी, लेकिन अपन प्यार और आशीर्वाद बनैले रखी। तो चली आज के जवन मैटर बाटे ऊपर कुछ विचार करल जाओ और हम कुछ रउरा के गुनगुना के सुनावतानी। तो जवन मैटर बाटे वो बाटे कि एक लड़का होता है जिसने किसी के चक्कर में शराब पीकर अपनी जवानी बर्बाद कर दी है। ठीक है, तो वही लड़का कह रहा है कि सब लोग तो शराब में पानी मिला के पिएला और हम बानी कि साला अपन जवानिए मिला के शराब में पी गईनी, पूरा जवानी बर्बाद कर ले हनी केहू के चक्कर में। तो मैटर जवन बाटे ओकर धुन हम डायरेक्ट सुनावतानी, लिख के रउरा लोगन के ना बता पाई काहे कि वीडियो काफ़ी लंबा हो जाई। तो चली रउरा सबके हम गा के सुनावतानी। हर की सभे मिला के पिएला पानी शराब में, हर की सभे मिला के पिएला पानी शराब में। हम तो मिला के पी गईनी, अरे हम तो मिला के पी गईनी जवानी शराब में। सभे मिला के पिएला पानी शराब में, अरे हम तो मिला के पी गईनी, हम तो मिला के पी गईनी जवानी शराब में। नर न न न न न। तो भाई लोगन ई रहल है आज के मैटर। और जवन पोस्टर पे रउरा नाम देखनी है सैया चुबुर चुबुर बोलेला करेला तो गुबुर गुबुर हलेला, ये गाना के और ये वीडियो के रउरा लोग अच्छा प्यार दुलार दी, शेयर करी अच्छा से। तो हो सकी तो बहुत जल्दे हम रउरा लोगन खातिर ई गाना चुबुर चुबुर गुबुर गुबुर पूरा फुल अपलोड करब और फ्री में अपलोड करब। ठीक बा, तो आज खातिर बस इतने। चले से पहले आप सबन के एक बार फिर से पैर छू के पैर पड़तनी, अपन प्यार आशीर्वाद दी जा और भाई के सपोर्ट करी जा। तो नमस्कार।